सुडा सूर सुकायूं अखियूं आब न कनि, राणे जी रिहाण खे विरोणियूं वञनि, से कीअं मेंदरा मचनि जे तो सूरी चाढ़ियूं। ए सुठा तुंहिंजी जुदाई जे दर्द मुंहिंजूं अखियूं ख़ुश्क करे छॾियूं आहिनि ऐं उन्हनि मां समूरो पाणी सुकी वियो आहे। राणी जी सोबत लाइ सिकंदे मुंहिंजा नैण सुकियो वञनि। ए मेंदरा जिन खे तो सूरीअ ते चाढ़ियो आहे, फिराक में मारियो आहे, से कीअं आब ऐं ताब वारियूं थींदियूं। राणे ऋण कयो जॾियूं मुंहिंजे जीअ से, राणे ऋण कयो जॾियूं मुंहिंजे जीअ से, मन मेंदरे वढियो धुबी धड़पियो, बुझां ॿाहिरि वियो हियूं हंध न हिकिड़े। ए सर्तियूं राणे मुंहिंजी जान सां निसोरो ज़ुल्म कयो आहे, मुंहिंजी दिलि खे मेंदरे कपे छॾियो ऐं मुंहिंजो जिस्म ॾके पियो। मां सम्झां थी त मुंहिंजो मन ॿाहिरि पियो रुले, राणे जी तलाश में हिकु जाइ ते असलू के माग ते नाहे। रुआं थी राणा हंधि निहारियो हुजरा, पेई खे खटुनि ते थिया पलंग पुराणा, धुरियाई धूड़ा थिया वर रे विहाणा, जायूं गुल जबात वण तोरी कुमाणा, मेंदरा माणा तोरे कंदिस किन से। ए राणा मां बिस्तरनि ऐं कमरनि खे ॾिसो, घोड़ा पी गाड़ियां खटुनि ते धस चढ़ी वई आहे ऐं पलंग झूना बेरोनक थी विया आहिनि, विहाणा रखी धूड़ सां लटजी विया आहिनि, इमारतूं गुल ऐं अतुर अंबीर ऐं वण टिण भतार खां सवाइ रंग ऐं रौनक छॾे विया आहिनि। ए राणा तोखां सवाइ मां कंहिंसां गलारा कंदसि। राणे जी रिहाण मां को आदेसी आयो, चोॾहीं माह चंड जीअं कयो सामी सुहाओ, लथो ऊंधाओ जोगी संदी जोत सां। राणे कामिल मुर्शिद जे संग मां हिकु जोगी रुहानी कासिद आयो आहे, तालिब वटि मुर्शिद वटां हिकु रुहानी कासिद आयो आहे। उन जोगीअ चोॾिस जे चंड वांगुरु सोझरो ऐं तजलो फैलायो आहे। जोगी जे शमा सां अंदर जो अंधकार ख़तम थी वियो आहे। नओं नियापो आयो राणे मुला रात, लधीसूं लतीफ़ चए कना ॾातर ॾात, कहिड़ी पुछे ज़ात जे आया से अॻियां। राणे धणी वटां राति हिकु नओं पैगाम आयो आहे। शाह लतीफ़ फरमाए थो त असांखे सखाज साहिब धणी वटां जी हीअ ॾात मिली आहे, तो ज़ात पात जो कहिड़ो हसीब थो पुछे। हिन दर ते जेके बि कमाई करे आया से क़बूल पिया आहिनि।